काॾे सिगरेट काॾे पी त सही। छा थो करी? सिगरेट तो पिया ना जा जो आवाज सिगरेट तो पिया। शर्म कोन थो अचे यार, कुंडी बि नथो मरे। रमज़ान शरीफ़ लॻो पियो आहे, सिगरेट वात में जो टंग टंग ते चाढ़ियो इते सुबी। अब तो रमजान शरीफ लोगों पे तो की कड़ी तकलीफ आ सिगरेट मां थो पिया को तू तो पी जा। अरे बेवकूफ रमज़ान महीने जो एहतराम अथवा ते फर्ज़ असांजे पीउ ॾाॾे ते इहो कर्ज़ आहे त मुस्लमान आहियूं। अब अरे तो पी ॾाॾे ते कर्ज़ आहे त तव्हां ते तो मूं ते न आहे। मां सिगरेट पी तो भला ॾिस न मुंहिंजो मसइलो आहे न। तूं मुस्लमान आहीं? मां मुस्लमान आहियां। पोइ ॿुॾी मर मुस्लमान जो फर्ज़ आहे पाण बि एहतियात करे ऐं ॿियनि खे इन शइ खां बचाए। तूं सरेआम कुर्सी ॿाहिरि रखियो, टंग टंग ते चाढ़ियो, सिगरेट रखियो, हाणे दुख आहे पियो। ये चप्पो पे कहने बूथ भजी विचार। अरे रे मुसा पसी न कर टा कम मके तू सुनानी को तो छाले काई छा मोतबर मानो ना तो मोतबर मानो ही देखो ये सिर्फ बाहर बंदे। अरे जमात न मार चलाए तो मुके जमात मार जा मुझे केरा ते केना लाल का केरा ते वो पट्टी अब तो कदे हां अब तो कदे ये जगह ते मुंह ठो तो मैंने ते गिली तो साहब सिगरेट सरेआम रमज़ान से जो एहतराम अथई कोन ना मारो कदे उधर ओ टीवी जो बाकी बुते ढक भलिया जा के केन जा ना खेल जा तुम मुंह खल्या जाए आई तो मत तो लग रही बेशा मोतबर ने साहब आइंदा मिले था कंदो बा एकरो सिगरेट जा खुदा जी साले ने मां कई लगी पिया हेडो सरो सिगरेट मुझे पंचो नहीं सिगरेट पान को बाबा दौर में मरिया केला रमजान के महीने में तो के लिकी लिकी खाई बाबा केला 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 है लेके सी बता बुद्धि बनत हमारी दिक्कत का है छंजो माए त सिगरेट न पी धान केलो केलो ही तो हम खाई नहीं। अरे केले सा गंद भई छिले ये सुपड़ो विशनी अरे तो के तकलीफ के केलो पापा जे बात में करो ना पांच जे बात में तो जी रोज़न जो महीनो हिन में एड़ी का बरकत ना है करनी। अल्लाह की गाल तो तुम सारी गाल मां रोज न तो रखा मैं गुनाह कया तो मैं मन्या तो ना अल्लाह जी मुके बख्श करो पर यार मेहरबानी कर मुके का तकलीफ होंदी मैं न तो मजबूरी में केलो खा तो तेरे मुके मुड़ी न तो केलो फिरियो बाहर निकली तो भाई कमरे में अंदर लिकी वही कारो मोजो करणो थी कर। अरे असांजे मुल्क में अलाए छो तव्हांखे छॾे छाड़े न त तव्हां जहिड़ा माण्हू त ईअं गॾह जे पेट में मथी अंदरि मोकिले दरिया में दौड़े छॾो जान छॾो। मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि त ॿुध तो सवेल मां काई लॻी पिया तो मुंहिंजो सिगरेट सवेल विञाए छॾियो कल्ह हाणे वरी केलो 160 रुपया दर्जन हेतिरो केलो आहे खुदा जी महिरबानी भींडीअ मार रहिया त पोइ कोन थो मुड़ी न महांगाई लगी पे तो हार कोई रोज़ो रख तो खर्च बचई यार भला तो के तकलीफ के बात तू मसल तू सचो तो करी मां तवा को तो हर मानो के रमजान का एहतराम कर तू रो पाया तो मां तो के हया है न कोई शर्म तू छोड़ तो करी तो मतलब मैं तो के अरे घर को करे न छोड़ दो अरे मत बता तू कर न छोड़ दो करी छोड़ दो अरे करी छोड़ दो इतना भले मुके मौत पाए तो पता है मत नहीं जब मां सुबह ने वरी पाने में बिरयानी खाई तो बिरयानी केड़ी किस्म ना माण्हू असांजे मुल्क में था रहन वरी भी मुखे तो चवे तो तोखे तकलीफ पहुंचंदी। अरे मुखे तकलीफ पहुंचे या माण्हुनि खे तकलीफ पहुंचे हिकु मुस्लमान जी हैसियत सां रमज़ान शरीफ़ जो एहतराम असां ते फर्ज़ आहे। इन जे करे महिरबानी कयो हेड़नि माण्हुनि खे जिथे बि ॾिसो न लाहे बूट खे वठो हिननि खे अहसासु हिन शइ जो बाबा जेकॾहिं इज़त एहतराम सां पाण अदब कंदो उहो वधीक बहितर आहे। तव्हांखे ॿियो माण्हू छो थो प्रदान न करे पर हिन जो ॾोह न आहे हिरियल हिन शइ खे सरकार सभिनी खे गुज़ारिश आहे त नंढो हथ में खणे अहिड़ो माण्हू किथे ॾिसे
एक तरह शुरू थे चौक में टूटी तो वजह से खबर पए त आंदा जेकर को बि एतरा न कंदो नी ओचड़ा खाई हिते मथे चामत यार तो वाली गाल सही है यार अलग गाल सत्य हिते भी सरकार को पादर आने घर में भी ठुक लांदे तो रोजा थोरो रखी तो जरा मानू मिलन तने बुझा जन मोचड़ा आन ठुक लान जन यार ये इज्जत ना है भाई मथे भलदा दी करे इज्जत कान दी यार ते का बेहतर तरीको तो वाली सलाह भली आदा दा बिला तुम के भली सलाह देनी दोस्तों मां के माफ कजो जे कबाद में मां रोजा रखदो मां एने किस्म जो को गलत कम न कंदो आई ता के गुजारिश तो करया त दिगर ता जे घर में एने किस्म जा भात के हैं तो उनन ते बादर खड़ो के रोजा रख रहा हो